हेलो दोस्तों, आप सभी का स्वागत है पूजा तिवारी ऑफिशियल पर। बहुत ही खूबसूरत चुटकुला नाच गीत आप लोगों को सुना रही हूँ। गांव देहात में गाया जाता है। माई ससुरे में नमवा कमाई अइली, माई ससुरे में नमवा कमाई अइली, कमाई अइली हो कमाई अइली हो कमाई अइली, माई ससुरे में नमवा कमाई अइली, माई ससुरे में नमवा कमाई अइली। हमरे ससुर जी के तीन बेटउआ, तीन बेटउआ हो तीन बेटउआ, अरे तीनों में झगड़ा लगाई अइली, माई ससुरे में नमवा कमाई अइली, माई ससुरे में नमवा कमाई अइली, कमाई अइली हो कमाई अइली हो कमाई अइली, माई ससुरे में नमवा कमाई अइली। सास ससुर जी के कदर न कइले, सास ससुर जी के कदर न कइले, अरे ननदी के ससुरे पठाई अइली, माई ससुरे में नमवा कमाई अइली, माई ससुरे में नमवा कमाई अइली, कमाई अइली हो कमाई अइली हो कमाई अइली, माई ससुरे में नमवा कमाई अइली। जेठ जेठनियों के कदर न कइले, जेठ जेठान जी के कदर न कइले, अरे ओ नहू के अलगे कराई अइली, माई ससुरे में नमवा कमाई अइली, माई ससुरे में नमवा कमाई अइली, कमाई अइली हो कमाई अइली हो कमाई अइली, माई ससुरे में नमवा कमाई अइली।